जय जोहार, मैं हूं तपेश जैन और हमारे पास में दिवाली आने वाली है। दिवाली से पहले बहुत सारी स्वयंसेवी संस्थाएं, छत्तीसगढ़ महतारी सेवा संस्था बढ़ईपारा की बस्ती में है हम लोग यहाँ पर, और इस संस्था से जुड़े हुए लोग, रानू ध्रुव जी इसके अध्यक्ष हैं, दिवाकर जी अवसरिया, इसके साथ में बहुत सारे साथी हैं। ये हम लोग देख रहे हैं यहाँ पर कि ये बच्चों को जो है, इनके चेहरे पे खुशियाँ आएँ, खुशियाँ बांटने के लिए छत्तीसगढ़ महतारी सेवा संस्था की तरफ से ये बांट रहे हैं। इनका निःशुल्क पटाखे हैं, मिठाइयाँ हैं, बहुत सारी चीज़ें हैं। क्या कुछ कहेंगे दिवाकर भैया, आप आज इस बस्ती में आए हैं खुशियाँ बांटने के लिए? जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। छत्तीसगढ़ महतारी सेवा संस्था के सौजन्य से ये कार्यक्रम ला हमन करत हन। दिवाली के तिहार आत हेवे और बहुत सारा ऐसे परिवार हे, बहुत सारे ऐसे सक्षम परिवार नहीं रहे, जेन मन पटाखा, मिठाई अउ कई प्रकार के व्यवस्था लगथे दिवाली मनाए बर, तो ओकर पूरा पूरा व्यवस्था कर सके। तो हमर संस्था ये निर्णय लिस हेवे कि जो भी गरीब परिवार हे, अति गरीब परिवार हे, ओला हमर संस्था के तरफ से खुशियाँ बांटो योजना, हमन एला बोलत हन खुशियाँ बांटो योजना। एकर तहत हमन ह एक पैकेट हे हमर छत्तीसगढ़ महतारी सेवा संस्था के, एमा हमन ह मिठाई, फटाका, चॉकलेट के पैकेट, चिप्स के पैकेट लइका मन पसंद करथे, कुरकुरे अउ दिया, पांच-पांच दिया एमा डाल के हमन ह घर-घर पहुंचाए के काम करत हन, ताकि छोटे लइका मन अउ सियान मन एमा कम से कम थोड़ा से हमर मन के माध्यम से दिवाली के त्योहार ला मना सके। खुशियाँ बांटो ये योजना हे, अउ यही तरीके से हमन ना आगे भी काम निरंतर करते रहिबो, यही हमन के प्रयास हे। का का काम करे हो एकर पहले आप मन? एकर पहले हमन ह संस्था के माध्यम से छत्तीसगढ़ महतारी के प्रचार प्रसार करे काम करथन, अपन संस्कृति ला बचाए के लिए काम करथन, अउ अभी तुरते हमन ह अपन राज्य उत्सव छत्तीसगढ़ महतारी सेवा संस्था के द्वारा 1 नवंबर के छत्तीसगढ़ राज्य उत्सव हमन मनाए हन, जेला बहुत सारा प्यार अउ प्रोत्साहन मिलिस हेवे। आप मन सोशल मीडिया के माध्यम से भी देखे हो कि हमन ला बहुत सारा प्यार मिले हे अउ आगे मन निरंतर काम करते रहिबो। हमन मन के साथ में और जन जुड़े हुए हैं, का नाम है आप मन के? नासिर। दीपक शर्मा। जी जी। शिव कुमार यादव। विजय साहू। शंकी ठाकुर। नंदी जी शर्मा। तो सब मन आप मन के जतेक है, सब मन सुग्घर काम करथे, दूसर मन के खुशियाँ बर ये हा महतारी सेवा संस्था काम करत हे। और बहुत अच्छा लगथे मोला कि हमन मन के प्रचार के कोई उद्देश्य नहीं रहिथे, ऐसे काम करने वाला ला बढ़ावा देवे की जरूरत है समाज में, कि जो दूसर बर सोचथे, बच्चा मन सोचथे, जो वंचित वर्ग है, ओला बराबरी में लाए के कोशिश करथे और वो मन के बाद में काम करथे। तो आप सब मन के बहुत बहुत शुभकामना और आशीर्वाद भगवान के बने रहे। मैं तपेश जैन, नरेंद्र ठाकुर के साथ में, बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय।